की मांडर राँचिन ता ये सरना हिको। ई पद्दा नू तीन तीन ठो सरना रई, कोहा सरना, मझला सरना और छोटका सरना। तो ई छोटका सरना हिको, ई सरना ती एन इसले एदना की कोशिश नना लगदन कि नमा गे एकासे धर्मेस हुरमी पद्दा नू ओन्टा, दू ठो, तीन ठो गुठी सरना रई, लेकिन अदिन हिफाजत ननो ने? इन्ना धर्मेस नमा गे हुरमी संपत्ति, खुर्जी, हुरमी चिच्चका रअस, लेकिन नाम सरना अड्डा गुट्ठिन सम्हड़ा पोल्ला लगदत, हिफाजत नना पोल्ला लगदत। इन्ना अगर नाम चाहोत तो एन्ने एन्ने सरना अड्डन थोड़ा थोड़ा चंदा ननर की भी नाम दव से होड़ओत और दव से समटा ओंगोत और दव लेखा पूजा पाठ ननर की नम्है जो धर्म करम रई अदिन दव लेखा नन्ते हुए सरना समाजन बचबआ सकोत। लेकिन मला, अरखी ओना गे बआ एकअम बग्गे पैसा लग्गो अदिन नाम ओनोत। और एकअम बग्गे नमा गे ओना मोख़ा गे, मतलब, खर्चा मनो अइय्या नाम खर्चा नन्दत चिदत। तो इन्ना बहुत जरूरी रई ईद एरा ई सरना नू जमे हूँ आलर मल बरनर और ई सरना गे मझी नुम रस्ता भी रई। ने हूँ इसन कोई सरना गे मतलब दिम मल्ला। दू ठो रई तो तीनों को तीनों एन्दरा हूँ घेराव मल्ला। तो एन्ने नाम धर्मेसिन ध्यान मल चिदत, चाला आयोन ध्यान मल चिदत, नम्है धार्मिक स्थान ध्यान मल चिदत, और उल्ला माख़ा एन्ने नाम काम नू लक्कर रअदत, बहुत मेहनत नन्दत, ख़ल्ले उखड़ी नू लेटर कर रअदत, मुक्का ख़द्दर होरमर अन्नु हूँ नम्है समाज मल परदा लक्की रई, अन्नु हूँ नम्है समाज ता आलर सुखी से और दव लेखा मल रआ लक्कनर। इन्ना दूसरा नन्ना जातियर एरा are थोड़ा सा हूँ कम बअनर, थोड़ा सा हूँ जब आप काम नन्नर तो दव लेखा रअनर, बढ़िया से चिकन चाँदन रअनर और नाम गा एकदम मड़ख़का लेखा रअदत, गंदा रअदत, से ले नमा गे इन्ना बहुत जरूरी, नमा गे धर्म अख़ना जरूरी, नम्है सरना धर्मन अख़ना रई और ई चाला अड्डा नू रई, चाला अड्डा नू इन्ना एरा एड़ा अड्डो किस्सी गुट्ठी हुरमी काला लगी बरआ लक्की रई और गंदा टाइप की रआ लक्की रई। तो चाला अड्डा रई, चाला आयो कमचकी रई और चाला आयो तिंगकी रई, तो आ अड्डा नमा गे सम्हड़ाना चाहिए, नमन हिफाजत नन्ना चाहिए। निया नाम और होरमत नाम हिफाजत ननोत और दव लेखा उइयोत तो नमन हूँ चाला आयो हिफाजत नना की उइयो। तो इस वीडियो के माध्यम से एन तमाम कुँड़ुख़ आलरिन चाहोन का नीम होरमर अपना अपना जीवन नू दव लेखा घोख उइया, दव लेखा विचार उइया, दव लेखा सोचा और सप्ताह नू उन्दुल जरूर ओक्का सरना नू बरा, काम गे इकला हूँ मल मुंजरोत, खेओत कालोत, मुंजरोत कालोत, एन्ने गा होरमर अख़नर, होरमर बअनर, लेकिन रियल नू मल मन्नर। आइंदम टाइम बितबअनर चिअनर, लेकिन बिफे उल्ला नम्है धर्मेस गे उल्ला हिको, धर्म गे उल्ला हिको, ई धर्म गे उल्ला नू एन हुरमी कामन अम्बर की हूँ एन चाला अड्डा नू बरओन और असन बरचका के बाद नू एन दव दव लेखा कत्था उइयोन, दव दव विचार उइयोन। तो एंगा गे चाला अड्डा नू बरचकन ती अरखी झरा गुट्ठी हूँ ओना मल तुक्खो। तो अरखी झरा मल ओनोन तो एंगा गे दव लेखा एंग्है शरीर रओ, एंग्है परिवार हूँ रओर और एंग्है जो पैसा अनाप सनाप अंदाजी तरह खर्चा गुट्ठी मनी, अबड़ा खर्चा गुट्ठी हूँ मल मनो। तो से लेखे नमा गे सरना अड्डा नू बरआ लगनर ने आरिन एरा आर गही जिया नू कभी भी लोभ लालच या अरखी झरा तरा मल काला लगी। बहुत आलर इन्ना ओना मोख़ा लगियर, उल्टा सीधा रअना लगियर, लेकिन चाला बरऊ आलर अपने आप, अपने आप अम्बरआ लगी। से ले जितना भी अरखी झरा ओन्नर छिंदरी ओन्नर होरमर ओन्द्रा आद अपने आप, अपने आप अम्बरआ लरो। इन्ना नमा गे बहुत जरूरी रई कि नम्है समाजन ख़ोंड़ना रई और नम्है समाज गही जो धार्मिक जमीन गुट्ठी रई, इबड़ा गुट्ठी नू ख़ोंड़ना रई, नमा गे समटाना रई। इन्ना बहुत आलर नम्है धार्मिक जमीन गुट्ठी नम्है आलर दिम, मतलब कुछ दलाली टाइप की नना लक्कनर, नम्है आलर दिम बीसना गुट्ठी काम नना लक्कनर। और नम्है आलर दिम मिलरअर की अपना पैसा की लोभ लालच के चलते, अपना स्वार्थ के चलते इदिन बीसा लगनर। तो एन्ने जो धार्मिक अड्डन बीसा लक्कनर, जैसे ई सरना अड्डन मंजा केरा, नम्है मसड़ा अड्डन मंजा केरा, हर गड़ी गुट्ठी मंजा, इबड़ा गुट्ठी नू जो लोभ लालच से बीसा लक्कनर, आर गही जिंदगी नू कभी सुख मल बरओ, आर गही जिंदगी नू कभी भी ई पाप मल नोड़ना वाला हिको, ई पाप का ख़क्खरो हो, ख़क्खरो दिम आद एतना नुकसान ननो कि आर अक्कुन बल्ला लगनर, लेकिन बरना उल्ला नू आर गही जिंदगी नू बहुत दुख तकलीफ मनो। से ले एन्ने अड्डा के बारे नू इकला हूँ अमके बीसा गुट्ठी या सोचा हूँ अमके। तो एन होरमा कुँड़ुख़र निमित्तम बआ बेद्दन कि ये संदेश रई, ई संदेशन मेना और जरूर कमेंट्स नना और तेंगा कि नमा गे एकासे काम नन्ना पड़रो। जय धर्मेस, जय। जय धर्मेस, जय धर्मेस।